संवसारान पातकी आमी तोरूय आशेतात भोगूंक सोंसून वचो कोणाच्यार माशे पोटाक या लागल्या जो मनीस बोलता संवसाराक पाठवता स्वर्गाक आदांतला व्हडली कित्याक पाता संवसार जिंकल्यार आंकवार मुरयेचें भुताक तिच्या मारीत वेलो दोंगरांतल्या जुदेवानी ताच्या फाटल्यान आपूण बोली रोडोन दुखांनी कितें बोगलें ना जायत पडून पुताक तोपल्या त्या बाल्यांनी सांगात असलें दूख संवसारान सोंसना गोंयच्या मायांनी कोसोली चूक नासतना जेजू केलो गुन्यांवकारी फासी मारली फोर्साचेर करून रोगताच्यो जोरी सांगात कोणा वय सोंसी दोळ्या मुखार आपल्या पुताक अशें करीत तोरी कोणें सगलें दूख सोंसलें एकलीच आंकवार मोरये जेजूच्या खांदार खुरीस दिवन ओडीत वेलो तोपून बाले उदक पासून पियोंक दिवंक ना कसले वळवळे जेजूची आंगोस्तां पिजोवन जुदेवानी बोगणार केले असले मनीस आजून आसा दुनिया उगोड तांचे दोळे कित्याक लागून जेजून सोंसले आनी गोडयली दुकां कित्याक लागून जेजू खुर्सार मेलो सांगची गरज ना तुमकां मनीस बुल्लो संवसाराक पयस करून स्वर्गाक चड जाली मनशांची पातकां देखून जेजू खुर्सार मेलो सालवार करूंक आमकां देखून जेजू खुर्सार मेलो सालवार करूंक आमकां त्या पासत कायदो सगले आमच्या क्रिस्तांवाचो मरत पासून मोग करूंक इग्रोज मातयेचो नीज आमी क्रिस्तांव जावन चलो या रस्तो भावाटाचो आमी हो वांटो घेया सायबीण मायच्या दुखेचो